Da kadiga nuk çirin çirbit. Da kadiga nuk çirin çirbit. Da kadiga gar merde birbit. जन्नताचे वस्त्रे जागा नीस्त. जन्नताचे वस्त्रे जागा नीस्त. खैबले इम्रूज ग्वाता सिरवित. जन्नताचे वस्त्रे जागा नीस्त. खैबले इम्रूज ग्वाता सिरवित. मूसमू मूलुम जिहाने यखनया दौर दहरा जिंदे परकु पीरवित. बाजे शीरी तूलगा रूबाह कंत. बाजे शीरी तूलगा रूबाह कंत. बाजे रूबाही बिगिंदे शीरवित. मैं गुतई मेहरानी किस्सो दाबद. मैं गुतई मेहरानी किस्सो दाबद. वाहगे ताका तिलाही ईरवित. दा कदीगा नूक चीरे चीरवित. दा कदीगा गार मर्दे बीरवित. हिस्ट्री मेकर बलूची।